बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। कायनात जी अफ़ज़ल तरीन जगह मदीना मुनव्वरा में एक जाइ अड़ी भी आहे जेका पूरी कायनात में अफ़ज़ल तरीन जाइ आहे। उहा बैतुल्ला खां भी भली आहे पर अर्श मौला खां भी अज़ीम आहे। इहा उहा जाइ आहे जिते हिन वक़्तु असांजा सुहिणा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मज़ार आहे। अहले सुन्नत व जमाअत जे इमामनि वटि इहो इजमाई अक़ीदो आहे त ज़मीन जो उहो ख़ितो जिते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मज़ार मुबारक आहे या मुंहिंजे सुहिणे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जिस्म मुबारक आरामी आहे, उहा जगह जो सारी दुनिया जे जगहनि खां भली आहे पर बैतुल मुक़द्दस खां, बैतुल्लाह शरीफ़ खां ऐं अर्श अज़ीम ऐं कुर्सी खां वधीक फ़ज़ीलत वारी आहे, बल्कि जन्नत खां भी अफ़ज़ल आहे। इमाम दियार बकरी रहमतुल्लाह अलैह फरमायो, तारीख़ ख़मीस में संदन फरमान आहे, वल बुक़अतुल लती दुफ़िन फ़ीहा अफ़दलु मिनल काबति व मिनल अर्श। ऐं ज़मीन जो उहो टुकड़ो जंहिंमें रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आरामी आहिनि, उहो काबे खां ऐं अर्श मौला खां भी अफ़ज़ल आहे। दुनिया जे शहरनि सभिनि खां सुहिणो मदीनो मुनव्वर खुदा थो ॼाणे। अर्श खां आला उहा जगह आ, अर्श खां आला उहा जगह आ जिते मिठल जी मज़ार आहे। हलो मदीने, हलो मदीने, मदीनो अखड़ियन जो ठार आहे।